फौज में लागी है, हाँ, तो या देश रक्षा कर सके है, तो या खुद की भी रक्षा कर सके है। उस बात की चिंता ना करे आप। तू तो इसका मतलब ईब न्यू कह है, मन्ने म्हारी बेटी पर भरोसा कोनी है। सारी बकरी है ना। माँ। हाँ। काट दे, ले मैं काट दूँ झाड़ू तो। पड़ी रहने दे, तो मैं काट दूंगी, थोड़ी ये बजरी ऊपरां ने सामूंगी। माँ, मैं न्यू थी। हाँ। जो मन्ने फार्म नहीं भरा था। हाँ। उसकी भर्ती लिकड़ रही है। हाँ। और फिर? जाना है मन्ने। तो बग जाइए, कद की है? 10 तारीख की है। अच्छा, फिर भी तो घणे दिन पड़े हैं। माँ, घणे दिन क्या पड़े, 10 ही दिन तो हैं। अच्छा, फिर के के चाहिएगा, उड़े ले जाइए। माँ, उड़े जाण ते पीसे चाहिएंगे। तो बेबे, पढ़ाई है तो भर्ती देखण खातर भी पीसे देवांगे, भाड़ा चाहिएगा। भाड़ा कोनी माँ, 2-3 हजार रुपये चाहिएंगे। ये दे देंगे 2-3 हजार, के बात होगी, हैं? ठा लिया होगा बाणिए पै तेरा बाबू। हाँ, और मन्ने न्यू बता, एकली जाओगी, तेरे बाबू ने भेजूं, कि कोई और छोरी जाओगी? ना, वा आरती कोनी जो मेरे गेला पढ़ा करे, वा भी मेरे साथ जागी। अच्छा है, उसका भी नंबर पड़ गया के? फिर तो ठीक है, दूर का साथ हो जाएगा थारा। माँ, उसका नंबर कोनी पड़ा, वा मेरे गेला जा, वा न्यू बोली मैं भर्ती देख आऊंगी किस तरह होया करे। अच्छा, सही बात है बेटी, सारयां के नंबर कड़े पड़े होड़े हैं। हाँ। और फिर न्यू कहूँ थी, कै हजार चाहिए? माँ, 4 हजार रुपया कह दे मेरे बाबू ने। कह दूँ तेरे बाबू ने, ल्या देगा और ले जाइए। तू पीसां का तो भर्ती देखण तो ना रही बेटी, हैं? ना माँ, न्यू तो मन्ने पूरा विश्वास है थारे पे। हाँ। अगर इतनी पढ़ आई हूँ तो कामयाब होण खातर पढ़ आई हूँ। हाँ, और कितनी दूर है इसा, 4000 ले जागी तू? दूर लिकड़या है के किते नंबर है? हाँ। हाँ, ये दूर है, ठाठा मारे हैं। माँ, हाँ। बालक कामयाब हो ना तो बेरा ना कड़े ते कड़े जाणा पड़ जाया करे। जाए तो बेटी न्यूए दिहाड़े भर रहे, हाँ, कि थोड़ी है तू लाग जा फौज में या और पुलिस पालस की तो तन्ने भरे कोनी फार्म नी। हाँ। फौज का चाह तन्ने। कोई नी, मेरी बेटी लाग जाएगी। ले मैं या बुहारी काढ आऊं। ले मैं काढ दूंगी माँ। मैं काढ दूंगी यार, तू सब्जी इधर राखी थी, वो संभाल ले। ठीक। हाँ। देख, लुगाइयां ना गोसे भी कोन छोड़े। चोरी होगा। हाँ, ये रेनू। आप रिंग कर। कित जा रही थी? कई दिनों में दिखी। ए बेबे, जाण ने कड़े जाऊं थी, तन्ने बेरा लुगाई के दो ही ठिकाणे हैं, कै पीर अर कै सासरा। घरां जा रही थी अपने। अच्छा, मैंने सोचा मैं कदे बीमार बीमुर होगी और घरां आण का टेम में कोनी लग गया। बेबे, बात इसी है, बीमार मैं कोनी हो रही थी, मेरी माँ हो रही थी। और हिसार आला हॉस्पिटल में जिंदल में एडमिट करवा राखी थी। के बात होगी? ए, उसकी सांस में दिक्कत हो रही थी और भगवान का शुक्र है, होगी ठीक, इब तो घर ने ल्या रही है। अच्छा, दाऊ ठीक ठाक होगी? हाँ, इब तो जमा ठीक ठाक है। अच्छा जी, तन्ने तो टेंशन कर दी। के यो बिटोड़ा तो जमा ए गेर करे तेरा डांगरां ने। ए बेबे, गई थी ना, सुथरी ढाल जचा के गई थी, अर यो तिरपाल गेर के गई थी, सारा तो यो बोदा हो लिया गाम में। ए तिरपाल करे, वो खागड़ कोनी बड़दा, हांडे जा। दो तीन बै दबा लिया वो। तो या बाड़ लगा राखी थी लुगाई है ना, उड़े ते भी लेगी बता चक चक के। के करूं मैं लुगाइयां का, के रोऊं उनका घर ने। कोन छोड़े बेबे, कितना ले लिया, गेर लिया। बता सुसरिया ना कि मैं और कौन चीज कोन पांदी के चोरी करने। और सूट तो बहुत सुथरा ल्याई तू। ए बेबे, मेरी माँ ने ही ल्या के दिया था, मैं तो नाटूं थी। मैं कहा, इब के मैं लेण आ रही हूँ। फिर भी न्यू बोली, खाली हाथ कोन जाण दी अपनी बेटी ने। बे, माँ का तो न्यारा ही वो है। सही कहे, माँ है, जद लगे पीर होवे है छोरी का तो, पाछे भाई भाभी किसकी होवे हैं? हाँ, वो कहा है करें, बोले, माँ बाप सै इतने किम्मे लियाओ, पाछे तो देखे जाओ भाई, बुलावां के ना बुलावां बाट है। सही कहे यार, वाही बात है, भगवान की दया है, भाई भी है ना, इब लग ठीक है, भाभी भी जमा सही आ रही है। जाऊं ना जमा न्यू दीदी, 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 दीदी होई रवे। ये अच्छी है बात, म्हारी यारी करम फोड़ जमा, कदे बुलाण चला आवे। तने बेरा सारी बातां का। सही कहे, माँ जाणा अलग की आ रही होगी। जमा उल्टा दिमाग की सै, फोन भी क्या न कर ले कदे, माँ भी डरदी डरदी लुकमा बात करेगी। फोन तो न्यू कोन करे ना, फिर वाही बात है, झोले भर भर ले जाएगी, हैं? खर्चा होवेगा, देण ना होवेगा। आपां के सूटे लेण जाओ हैं? सूट तो फिर अरे न्यू बता, वा भी तो किसे की बेटी होगी, वा भी तो जाए तो सै। फिर खुद की छाती पर तो कोई हाथ कोन धर के देखदा, हैं? बेबे, और फालतू लाग्या करे सबने। थोड़ी ही कंधे शर्म ना होवे है। खुद तो बस न्यू चाहवे, म्हारी पीर में ना जमा सारे जने न्यू आगे आगे पाछे फिरे, म्हारी ये जात पूछे, और खुद तो कोन पूछे, अपनी ननदां की बाण बेटियां की जात है। ना, के इलाज सै बेबे, अपना दो दिन कम चले जावां हैं। सही कहे। एक दिन खड़े खड़े फेट आवां, माँ ने तो फेटण ने जी करे बेबे, कोन डट्या जावे। तो जी तो करेगा, बता जाम राखी। और? ब्याह दी तो इसका मतलब यो थोड़ी है जमा त्याग दी कि जमा जात नहीं पूछे उसकी। पे घरां रहो तो घरां धर ले। बेबे, घरां ना वाए बात है, एकली रहगी, क्यूकर ढोऊं इतना? ना तो आड़े किमे करणा पड़ेगा और ल्या के गेरणी पड़ेगी। या आड़ा तो मैं छोड़ूं कोनी। ये देखिए, 2 दिन गई थी अर सारे नगोसे लेगी लुगाई। याड़े घरां नै मन्ने वा लगा राखी थी, लाइन भी, बाड़ लगा राखी थी, वे भी लेगी। ये कोनी छोड़ें, बता दी रे। ये थोड़ी रह रही है, इन्ना नहीं करेंगी काम। क्यों दोपहर में तो आप आंदे कोनी, न्यू बेरा तड़के सांझ आवें। मौका यो देखे हैं, के तो रात नै, रात नै तो वे हुक्का आळे ले जे हैं, 12-12 बजे लग खेतां की रुखाली करे, वे ठा ले जावे गोसे, अर दिन में लुगाई कोन टिकण देवे, जणा बेरा सुसरी सुत्ती पावेगी दिन में, क्यां ना आवैगी वा। पाथ्या तो जांदा कोन लुगाइयां पै, लोगां के ठाऊंगी। हाथ खराब होवे फिर लुगाइयां के, जोर आवे पाथदियां नै। अर उरा फ्री फंड के मिलण लाग रे। चल के घर कान्नी करेगी। घर कान्नी तो जाऊंगी, मैं न्यू कहूं थी, यो ढुआ दे पर, हैं? ढुआ दे फिर। मैं भी तेरा बटोड़ा धरवा दूंगी। इसा माड़ा मन क्यां तै करे है? ना, न्यू तो मन्ने बेरा है। ना, ढुआ देंगे, तू बता दिए कोई टेम लागत है ना। ठीक है, आज तो मन्ने ना वे लत्ते पड़े, इतना बेरा है, कोई कोन था धोणिया, वे मन्ने धोणे हैं। बता, दाल में भी पत्थर मिला दे हैं, हैं? के जमाना आया है बोझ करण के मारे, हैं? रेट। काकी। हाँ। दाल तो ठीक ल्या रखी है, किसके तै ल्याए थे? दुकान पर तै ल्याए थे भाई, छात पर तो मूंग बो कोनी राखे। मन्ने के छात बोण की कही है, मन्ने तो भाई कौन सी दुकान पर तै ल्याए थे, बढ़िया ल्या रखी है, हम भी ले आवांगे। तेरा काका ल्याया करे, मन्ने पूछ के कोन ल्याया करे, कौन सी दुकान पर तै ल्या और कौन सी पै नहीं। उसने पूछिए या बात तो, दाल कड़ तै ल्याया करे। राड़ का पाणी तो ना होता भाई। हाँ। मीटर में चाल डायरेक्ट है। ये सारी तन्ने बता दूंगी, डायरेक्ट की बता दूंगी, तो बिजली आले ने जा बतावेगा तू, तन्ने के मतलब है? मीटर में लगाओगे ना तो बिल घणा होगा यार, फिर थारा पाटना नहीं। क्यों? पाटना क्यां तै कोनी? अब 5-5 हजार रुपया जो 2 महीना में कौन पाट सका है? जिसका 50 किल्ले हैं, उन्हें भी कोन पाटता, वह डिफाल्टर हो जाता है, तो थारा तो सांगे के है। मैं सोची बिल म्ह न्यू कह दे हैं, बिजली का पाणी तो खाज लाग जा। हाँ। बिल पर पहुंचा है, घटिया सोच तेरी। खाज तो इतनी भूंडी लाग जाया करे, गाम में को रहने दे कोई। भाई, ना तो म्हारे खाज लागी, अर ना म्हारे बिल घणा आवे, अर आवेगा तो भरांगे। तन्ने क्यों सोच हो रही है म्हारे घर की? ज्योति कित नै जा री है? क्यों, के काम था ज्योति का, मन्ने बता। उन्ने कहूँ था। हाँ। भतेरी पढ़ ली या, ब्याह ठा द्यो। क्यों, तन्ने खर्चा ठाणा पड़ रहा है, हैं? खर्चा ठाण की बात कोई नहीं। और? स्याणी हो रही है, बता, स्याणी बेटी हो, बस घर ना कौन रखा करे। टेम आओगा, माँ बाप बैठे हाँ, तू इतनी सोच ना करे, ब्याह देंगे। मन्ने सोच न्यू सै। हैं? सागी गड्डा एक तो। फिर? कुणबा एक, खून एक। हाँ। तड़कै उल फेल होगी, बदनामी सबकी। काला मुंह आले, ना काला मुंह तो कोनी, बड्डा मुंह आले थूक दे। मेरी बेटी पे मन्ने पूरा भरोसा है। बड्डा मुंह किसा मेरा, के 6 किलो का है? है तो मैं सारी तो निरे बकवास बोले जाए तू। मेरे तै चौड़ा तो तेरा भी सै। बड़ी लुगाई हो रही हूँ मैं। सुन गया? कहण का मतलब तेरा के है? मेरा कहण का मतलब यो है, घणी बाहर हटाण का कोई फायदा कोनी। भाई, हाँ। वो के कहा करे, पिकनिक फलाणे के घूमण, बाग देखण, वो कोन जा रही? वा जा रही है फिजिकल पाड़ना फौज का। जै तो रोना पड़ रहा के सारा कुणबा का। रोना पड़ने की बात या है, बाहर हांडेगी ना, इन बसां की बाल लग गई खिड़की में खड़ी होके, या बाल बिगाड़े बिना छोड़ा कोन करे। तो पैरे पैरे इतनी दूर कौन जा करे? पैरे आदमी खेत में बिक जा, पैरे पड़ोसी का बिक जा, बस में तो सारे बैठे हैं, मन्ने तो कोई नहीं बिगड़िया दिख्या। और मेरी बेटी तो उदाहरण दूं, मेरी बेटी तो बसां में ही पढ़ी और बसां में उड़ गई है, और मेरी बेटी पे कोई आंगली नहीं ठा देगा। सही है मेरी बेटी। उरे पढ़्या करदी ना, तो एक आधी बार मैं भी चक्कर मार दिया करदा। और बसां में ड्राइवर कंडक्टर मेरी जान पहचान के हैं। फिर? एक किस्म की भाण मानना है, तो बहुत सपोर्ट मिल रही थी। ये बाहर हांडेगी, बाहर के बेरा कौन किसा मिले, सत्यानाश करवाण लाग रहा था मैं। छोरी का पैर में जूत है। 8 नंबर की चपली आऊं, उसका बेरा है ना? दुकान में घणी धरी रहे, कोई ना मारता किसी का। कोई ना मारदा। और जिसती मारणा होती जरूरत भी ना, वो डिब्बा में धरी रहे है, पैर कतराए जाए ना जूती, जद वो लगदी ना, आन को लगदी। अरे एक छोरी है भाई, फौज में लावांगे हम तो, जा रही है फिजिकल करने। चंद्रमा पर उतरी है या? क्यों, चंद्रमा में तो कौन उतरया करे, तू उतरया है, हैं? तेरी माँ ने हो ना, तू लड़ लड़ इतनी बकवास मार ला, मैं तू दो दे लिया कर ले गया। छोरी की तन्ने सपोर्ट करनी चाहिए। देख म्हारे ना तो छोरा, ना दूसरी छोरी। अरे एक के तो है, ले देगा ज्योति। मैं एक बात बताऊं के काकी, या काली भूतनी है ना, इसा सत्यानाश करवाओगी, रोओगे आंखें अंगूठे दे दे के। तन्ने लागे काली, मन्ने तो मेरी चांद का टुकड़ा लागे है। अरे या करेगी म्हारी सेवा। हाँ, कदे न्यू सोचदा हो नी। फिर कौन मानना कहता हूँ, एक रिश्ता मेरी निगाह में। मानण वाली बात कोनी। अर रिश्त्यां की बात ना करे, हमने दिखे। सुन गया? गरीब की इज्जत उड़ जाएगी ना, सारे दूर दूर रखेंगे। अमीर की जब संग भाज जाओ, तो पहला कोई ना जिक्रा करे। अच्छा। मान ले इस बात ने। अच्छा। हाँ, ना माटी पलीत करवाओ। ये बोला गांव में ना किसे ने न्यारी लीक कोन पड़ रहा कि तम पाड़ो हो। क्यों? अरे देश की छोरी फौज में लाग रही और तो और जहाजां में लाग रही। हाँ, जहाजां में लाग रही, वो बाहर के इंटरनेशनल महकमा है। तेरा के काम बता उड़े? थारा गुदड़ी तो कोनी, थारी गांव की दुकान तक भी थामे डोर करो लंबी। अच्छा, गुदड़ी होवे नी ना, तो गुदड़ी ना करनी भी चाहिए, हैं? आज लग तो अपने कुणबा में पढ़ी कोनी छोरी, छोटी ब्याह दो, बतेरी पढ़ ली, ब्याह दो, सारयां की सोच घटिया। हाँ, उससे रिवाज तो, अच्छा, थारी सोच सही है, लोग लुगाइयां की। हाँ, एक तो आज बड़ा ले ले, सर के तो रूंगटे उड़ण लाग रहे, उसके मुंह राखा बड़ी बड़ी। अरे ओए, तेरे काका के बारे में कुछ नहीं कह दे भाई। हाँ, कह दे। हाँ, कदे नहीं सोचता हूँ नहीं। बोलण की अकल सीख ले, काका है तेरा। मैं सही कहण खातर आया हूँ, थारा बेटा हूँ, वा मेरी बाण है। मैं नहीं चाहता कल न म्हारी इज्जत उड़ै दिखांडा है, म्हारी नीची नाड़ होवे। इसतै अच्छा थारा पीसे कमो तो मैं दे दूंगा। भाई मेरी बात सुन, तू पढ़ रहा है ना? मैं पढ़ कोनी रही, कढ़ जरूर रही। अर तेरे तै बड्डी हूँ, मन्ने सारी बातां का ज्ञान है। छोरी म्हारी के बनना है, के लाना है, कद ब्याहनी है, कड़े जावे है, कड़े ना जावे। थारा या पर ध्यान दे लियो, म्हारा कानी ना ध्यान दो तामे। कढ़न ना तू हापुड़ मेले में तारी है। आड़े गांव में हांडी है तू, ओड़ा मेरे नाना और का कहता पांच घर थे उनके तो, उनका माए भीतर न्यू हांडी जांदी तामे। तना बाहर की दुनिया कोन देख रखी, मन्ने तो सारा बेरा धरती के बीच का, कड़े के पानी है, कड़े के चलण वाला है। 60 साल की हो रही होनी है, कोनी हो रही, उम्र खा रखी है हमने। घटी बधी में का सारा लिकड़ी। चल, दाल बनाओ। लेनी 2-4 साल और जीवेगी तू, घणी कोन लंबी। हाँ, तेरे भरोसे कोन छोड़ के जाऊंगी, मेरी छोरी ने ब्याह के जाऊंगी, कामयाब करके जाऊंगी। के जाड़ बड़ा हर घर आया लिया, समाई नहीं हुई। जणु क्या ना लाग जाए इनकी। ज्योति, तेरी माँ ने सारा सौदा घाल दिया के? हाँ बाबू, घाल। देख या, इसी पुड़ सा दे सौदे घाल लिया कर, दे भुल्ले बिसरे रहा कर, तम देख ले तेरे जोड़े ने। देख लिया था बाबू, मैंने सारा किमे घाल रखे हैं। घाल दिया। बाबू का भी समाई नहीं, देखे बिना के रवे है। समाई, अरे दो दो जोड़े क्यां के भर लिए? तो बाबू, ओड़ा टाइम लगेगा ट्रेनिंग में। टेम कोनी बावली, फौज की नौकरी तो उड़ै ए करनी पड़ेगी तन्ने, तू के घर ना आ जाएगी? मन्ने भी बेरा है, 9 महीने में लिकड़ेगी ट्रेनिंग, ठीक है? और तेरी माँ लिकड़ के नहीं आओ, देख ले भीतर तै, पांच सात रुक्के ना मार लो, डांट ना मार लो, इस लुगाई की रोटी हजम ना हो। क्या मटकी बे? एक और संदूकड़ी धर रही है, और जे इसका धोरै हों एक दो संदूक, तो कै दिन में ले आओ यार, भाड़ा किराया। के बेरा बाबू, भीतर लुक के रोंदी होगी, जणो इतने दिन खातर जाओ। इसने के बेरा बेटी? हाँ, इसने के बेरा बेटी? और 1 घंटे में ले आई है। अर तेरा जब और लोग ढोल तीन चार संदूक हो तो के करे तू? तू एक तो फालतू ना बोल्या कर, छोरी जा मेरा ओड पेटली रह रही है उसने। उसमें घणा है सामान है, किते कागज रे, किते और नन्ना मोटा होया करे सामान लुगाई अंदर। हाँ, होया करे। और न्यू कहूँ थी, दूर छोड़ के आइए छोरी ने। ना, हैं? रास्ता में छोड़ आऊंगा। दूर मन्ने छोड़ के आने की जरूरत बोले नहीं आडा। कमरा दाऊं सर, उनके सरकारी हो है कि दुआना हो। देख बेटी, पहली बार जाओ फौज में, मन्ने तो बेरा कोनी है, हैं? खान पीन का प्रबंध है। अर भाई धोरै छोरी छारी रवे हैं के ना, को आड़े तो पड़ोस हो है, ओड़े है के ना, या चिंता रहोगी मन्ने। एकली कोनी है, और भी छोरी उड़े। म्हारी तो एकली जावे है। अरे ले, एक बात बता। हाँ। जब या फौज में लागी है, हाँ। तो या देश रक्षा कर सके, तो या खुद की भी रक्षा कर सके है। उस बात की चिंता ना करे आप। तू तो इसका मतलब इब न्यू कहे, मन्ने म्हारी बेटी पर भरोसा कोनी है। ना। देख, माँ ने भरोसा तो पूरा है, फिर वो कह्या करे ना, माँ का दिल बेईमान हो सै। हाँ, रहने दे तेरी माँ के बेईमान। इसने कौन समझा बेटी? 1 घंटा ला दिया, रेलगाड़ी लिकड़ जाएगी। एक आधी बात और है, साइड साइड बता दे। साइड साइड के बेटी, न्यू को मैं तो फोन करती रही है। अरे मेरा माँ। ए, तू अपना काम करती रहिए, इसके फोन ना रहने दिए। अरे बेटी, ठीक सै? मेरा तो जी कोन लागेगा, तेरा बेरा कोनी लाग जाएगा क्यों? हाँ, ये भी छोरी ना रवा दिया है। करके, सारे। देख, रो के विदा करेगी के मन्ने? ना बेटी, ये तो खुशी के आंसू है। खुशी के आंसू सै। ठीक है। सोण सामण करण लाग रही उल्टे काम। आजा बेटी, चल। ठीक है बेटी, हैं? चल बाबू। और कदे कदे वा मुंह सा दिखा करे, वा के कहा करे बेटी? Video call. हाँ, वा कर लिए। तू रहण दे वीडियो कॉल ना, इसका जी कोनी लागेगा उड़ै। ले बाबू, मन दे। ठीक है बेटी। ए, मन्ने दे दे, चल तू। आगे पास तन्ने संभाल सारा काम। और छोड़ के आऊंगा अपनी बेटी ने। आहो। इतना अड़ंगा हो रहा है, उन्नै न्यू बेरा है, ताकि काम पर जागा रेहड़ी लेके। सुणा है? पाछै बढ़िए तू घरां, उरै नै एक बै। हाँ, बोल। कित जा रही थी? घेर में जा रही थी। तो घेर में तन्नै न्यू बेरा जो सुबेर पहली मैं काम धंधा पर जाऊंगा लेकर रेहड़ी नै, अर तन्नै घेर में चली गई तू। पर डांगर ढोर तो संभालने पड़ेंगे, करवा के गई थी किमे तो किमे कर लेंगे। अरे भागवान, न्यू देख ले, दो दिन का त्योहार है, किमे आमदनी आ जाएगी। कदे तू उसकै चली जा है, कदे उसकै चली जा है। काम में सर जाऊं हूँ, बिना काम तो जांदी कोनी किसे कै। अरे यो काम कोनी? फिर काम है, मैं कोई नाटू सूं। मैं एकला दुखी हो रहा हूँ, कदे गोलगप्पे टेकूं, कदे टिक्की टेकूं, कदे मसाला बनाऊं, कदे चटनी टेकूं। तो थोड़ा टाइम तै उठ लो रे, खुद वार करो और सिर मेरे हो जो हो। अरे भागवान, टाइम तै तो मैं उठूं हूँ, जब नहीं उठूं ना, तो ये घर नहीं चल जाए के? तो स्याणा, के बात होगी, घेर में गई थी और ओड़ै वा रेनू मिल गई, दो घड़ी उस धोरै बैठ गई थी। सारी हाण तेरे मुंह पर तो ये बात पावे है, रेनू मिल गई थी, कदे रेखा मिल गई थी, कदे सरिता मिल गई थी। तो फिर के बात होगी, दो घड़ी बैठ गई तो के जुल्म कर दिया? कोना बैठ्या करें, घर का नाश करवा देंगी। नाश क्यां तै करवा देंगे बता, तेरा के ठा लिया उननै नाश कराण नै? सारी हाण ना जळ्या करो किसे तै। मेरा ठाण नै ठाऊं भी के गे, न्यू बता। और उनकै के किमे काम धंधा है? उनकै तो खेती बाड़ी सै, जावै तो जावै, ना कोई भी जावै ना। और के काम मैं करके आऊं उनका? सारा करे हम घेर का, डांगरां थोड़ा, जब तक 10 डांगर बंध रहे खेत में, कुकर चली जा। और अपणा देख ले, आपां कमावांगे तो खावांगे। तो करण लाग रे, इब के के रह रहा, इब ल्या दूंगी। कर लिया रे, जिसी तू शरीर तै मोटी है ना, उसा दिमाग मोटा ना बरत्या कर तू। हाँ, वैसे ही है, गात रड़कै तेरे तो मेरा। जाके वा कढ़ाई ठा ले और पानी ठा ले नमकीन वाला। आप तो जळ जळ के ना सूखा पापड़ हो रहे हो। बस दिमाग खराब ना कर तू मेरा, बस सुबेरे सुबेरे किमे तो हो ही रहा है। रेनू है? हाँ, कड़ै गई है? हाँ चाची। लासी घाल दी तेरे काका, रोटी खावा बेटी। चाची, लासी तो घाल दूंगी। हाँ। बाकी थारे लक्षण है तो कोनी लासी घलवाण वाले। क्यों ए, न्यू क्यों बोली? म्हारे लिछणां का क्या हो गया? लक्षण थारे अच्छे कद थे। के बात, तू कहणा के चाहवै है? मैं तो यही कहूँ चाची, वो मेरा चाचा जा रहा था उसनै छोड़ण, ज्योति नै, आ गया के वापस? हाँ, आ गया। वो तो काका रोटी खावैगा, और के, म्हारे दो काके बैठे हैं घरां। एक बात बताऊं? हाँ। अपनी है जदे कहण लाग रही हूँ। हाँ, बता। सारा देश है ना, थू थू करण लाग रहा है। भाई बात है, मुंह पर तो कोई कोन कहवै, पाछे तो कहणे लाग रहे हैं सारे। किस खातर? अरे, के बात है? ज्योति खातर, और के म्हारे खातर कहवेंगे? अच्छा। उल्टे चालण लाग रहे, तो हम चालण लाग रहे। इब समझ में आई, लोगां कै आग लग रही है। आग कोन लाग रही, उन्नै भी दिखै है भाई, गांव की बेटी है। एक बात बता, अपणा कुणबा में जितनी छोरी थी, सारी ब्याही गई। एक वा ए बैठी है, 23 साल की हो रही है भी, अर इब लगवा दी तमनै वा फौजण। फिर ब्याही गई तो उनके माँ बापां नै ब्याह दी, हमनै हमारी फौज में लुआ दी, अर वा के कुंवारी रहोगी, ब्याह देंगे। कुंवारी तो फिर वा ए बात है, जद बाहर की हवा लाग जाए ना, तो आपे टोह लिया करै बालक। अच्छा, सारे लोग है ना, ये बात बनाण भी लाग रहे हैं। छोरी कमाई खाओगे, लखी और लखी की बहू तो। फालतू बात नहीं करते कि कौन साला कहो है मेरे मुंह पर, कौन मेरी सौकण मेरे मुंह पर कुआ। और छोरी किसकी बाहर कोन जांदी, किसकी कमरे भीतर रहवै है, सारी जावै है। मैंने कहा, मुंह पर तो कोई कोनी कहवै चाची। हाँ। समझ ले इन बातां नै। बात वा होया करै है मुंह पे, पाछे तो कुत्ते भौंक्या करै हैं। ठीक है, कोई बात नहीं, कल मुंह काला होगा ना, आपे समझ में आ जाएगी। क्यों होगा मुंह काला? ए, मेरी तो घणी इज्जत है, मेरे रिश्तेदार राजी हैं, और मैं राजी, छोरी का बाबू राजी। आग लाग रही है कुणबा कै, जो एक छोरी थी कामयाब होगी। क्यों, कुणबा नै बता, उसका खर्चा पाड़ना है जो उसकै आग लाग गई? फिर सुहाण क्यां तै कोनी, हैं? कड़े तुम्हारे घर नहीं होना चाहिए था भाई, बधाई हो तमने, हैं? थारे एक बेटी थी, कामयाब होगी, बेटा बरगी। कोई अच्छा काम करे ना, जद होया करे बधाई। इन उल्टे कामां में नहीं होया करदी यार। छोरी की कमाई खाओगे के? मेरी बात सुन ले, मैं सुन के बिक जूंगी। देश की फौज में और पुलिस में लाग रही है, कोई ठाडा मुंह तोड़ देगा, मेरा मुंह तोड़ देगा, तो हमने कौन बोलण देगा? हाँ। हैं? किस किस का मुंह बंद करवाओगी? मेरा तो करवा दिया। ए, मेरी तो फौज में जा रही है और इज्जत कमाओगी, देश की सेवा करेगी। हाँ, हैं? कोई उल्टे काम करके ना, चुबारा पर झंडे लहराओगे ना, आपे बेरा पाट जाएगा। फिर आओगी तेरा सही समझ में, अक रेनू सही कहवै थी। ए बेबे, लासी घालनी हो तो घाल ले, ये मेरी छोरी खातर घाट बा, दारू लाने देने की कोई जरूरत कोनी, छोड़ दे इसे आगे, लासी भी ले जाने में फायदा कोनी। चाची। मन्ने के बेरा इतनी भरी बैठी है। ऊंची कूद ले चाहे नीची कूद ले, लोग अपनी विचार थोड़ी बदलेंगे। फिर मैं विचार किसे के बदला भी कोन सकदी, हैं? घटिया माणसां की घटिया सोच है। घटिया तो ताम हो रहे हो। म्हारे कौन सा बासत घटिया लागे? तो छोरे नै बाहर भेजण लाग रहे ताम। बाहर भेजण? के कबाड़ा कर क्या हुई फिर? मुंह दिखा दोगे लोगां नै? हाय, तू मन्ने न्यू बता, मुंह दिखाण वाला इसमें कौन सा काम है? छोरी फौज में लागी है, सारा कुणबा का मान सै इसमें। हाँ, कुणबे का मान सम्मान करणा थारी एक छोरी है, और तो है कोनी कोई कुणबा में। ए, मेरी बात सुन, सुना दी तन्ने सारी। छोरी तो कुणबा में बतेरी है, फिर म्हारी छोरी का हौसला है ना, इसा कुण सी छोरी का हौसला कोनी। थारी के बता कोई अप्सरा थोड़ी है, जन्नत तै उतर के आ रही है के? अर मैं तो याए बात कहूँ, बाहण बेटी है ना, घर की चार दीवारी में सुथरी लाग्या करे। हाँ। लोगां की नजरां में आणा है ना, जरूरी कोनी होता। मेरी बात सुन ले, तेरा तो जातर था कोनी, तू क्यां में लाग जा, तू घर में रहण जोगी है। अर मेरी छोरी ना रंग की सांवली है, गुणां की अर हाइट में सब क्यां में फिट सै, जदे फौज में लागी है। कोई बात नहीं, इतनी अनपढ़ तो मैं भी कोनी, बीए मैं भी कर रही हूँ, सारा ज्ञान है। ठीक, बात जो पढ़ाई की कोनी। कॉलेज में जिसी क्लास लाग्या करे ना, सारा मन्ने भी बेरा है। आ एक हाथ की जबान भी लाग रही है, तन्ने अपने पराया का भी कोनी बेरा। बेरा क्यां तै कोनी, बेरा क्यां तै कोनी, जदे तो लाग रही हूँ मैं कहने। ना तो देश हांडै गू खांदा, मैं कितने और मैं टोक दी। तू तो काकी की बेइज्जती करण लाग रही है। घरां आई की टणक सी तार ली, तन्ने लासी तो घालणी दूर रही। मन्ने तो किते नी तेरा माजणा मारया, मैं तो एक अच्छी शिक्षा देण लाग रही हूँ, मतलब समझाण लाग रही हूँ, शिक्षा तो मैं के दूँ। जी, मन्ने समझाण की जरूरत कोनी, अपने घर आल्यां ने समझाया कर, मैं घणी स्याणी हूँ। अर दिल भी है, मेरी बेटी इतनी दूर घाल राखी है। सुन गया, आज तो आगी लासी ना, आज पाछे मैं कोनी आऊँ। राम राम। या राम रमी है ना, मेरी तरफ तै कदे की खत्म हो रही थी, फिर भी बेरा नी क्यों मुंह उठा के आया करदी, कदे क्यां का बहाना, कदे क्यां का बहाना। ठीक हो गया, मेरा पेंडा छूट गया। एक बात तो सै, यो बालणे की देली है, गलत। अरे, दवाई दुई गेर दे, देख कितनी कीड़ी लिकड़ रही उड़ै। आजा काका, आजा। ना दूरे दूर भाजै। दूर दूर को कित भाजा, मैं तो बोल्या और हूँ। कीड़ी भी सर, मकोड़े भी हैं। बेगन कर रख्या, म्हारे तो नू बड़ जा दाण्या में जा जाके ना। अरे फिर दवाई दुई गेर द्यो, के थोड़ा चून गेर दिया करो, यो बिल परे नै चला जागा। 5 किलो बीएचसी गेर दी, 5 किलो। फिर क्यों पाप करण लाग रहे हो भाई, ना ए मरे तै, हैं? थोड़ा थोड़ा चून गेर गेर के परे नै सरका द्यो, नाल परे सी हो जागा। अच्छा। और के? नू करना पड़ेगा फिर, नू तो काम चाले नहीं का, नहीं तो। के कह था? नू बता, चाहे तो तू हमने अपना नहीं मानता, और अपना मानना है तो फिर इसा व्यवहार क्यों करने लग रहा है? अरे, कद ना मान्या भाई तू अपना, और मन्ने के व्यवहार कर दिया भाई साहब? तेरी जान जान की ढील रह रही है, वो छोरा के सिर पर हाथ धरया, और जो उनकी बात सै वा बात मान ल्यो। प्रदीप, एक बात बता, अरे तन्ने न्यू बेरा है, वा छोरी रंग रोटी काढण जा रही सै, हैं? अर वा छोरी रंग रोटी काढ के आओगी, उसके पाछे रिश्ता करूंगा, मन्ने भी दिखण लाग रहा है। अर भाई, अगले न्यू कह सै, हमने इस नौकरी की जरूरत कोनी है। हाँ। तो भाई देख, उनकी बस एक ए डिमांड, हम नौकरी नहीं करवावांगे। भाई ना, मैं मेरी छोरी की ये इच्छा ना मार सकता, ठीक सै? अरे इतनी मेहनत करी सै, मेरे के भाई पांच चार सै, राम की दई एक छोरी है तो सै, पढ़ाई सै, लिखाई सै, इतनी मेहनत करी सै, चित्रा काका ने मजदूरी करनी पड़ी, ऊपर कदे तो हम नहीं सेधे, नहीं सेधे ना। और छोरी फौज में लगवा दी तो सारे कुणबे का दुख हो रहा है। अरे तमने तो मान होना चाहिए ना, अक म्हारी बेबे फौज में लागी है, देश सेवा करे है। छोरा लागे जिद भी तो घमंड में न्यू कह दो, म्हारा छोरा फौज में लाग गया। ये सेवा सावा में किम्मे कोनी धरी, या सेवा उल्टा बल बन जाएगी। ठीक सै, रहने दो, ना माटी पलीत करवाओ, ना माटी कूटो, ये गाम तै न्यारे चालोगे के? अरे के माटी पलीत करवा दी भाई, हमने कोई नया काम ना करा। तू छोरी की कमाई खाओगा के तू? प्रदीप, किसी बात करण लाग रहा, तेरी बेबे सै, तेरा काका सूं, के बोलण लाग रहा? म्हारे लगता तू कुछ इस हिसाब तै। अरे हम तन्ने दुश्मन कद के समझाण लागे, तू म्हारी एक नहीं मानण लाग रहा, फिर बता रिश्ते नाते कितना बच गए। हाँ भाई, तम दुश्मन मानो ना, जिद्दे तो बात ना मानी जा रही, कहण लाग रहा ना, दुश्मन भी समूह तक है, अपना भी है, अर अपना तो तम कोनी मानते मन्ने। ये बेइज्जती तो मेरी होगी, मन्ने अगला जिक्रा चला दिया, सारे काम हो गए, ये बस आप काउंटिंग पड़ता, न्यू कहंगे, हटके में तो जाना पड़ गया नहीं उड़े। बस ये लेके जिक्रा करो। प्रदीप, मैं तन्ने नाट्या था जिद भी। तो भाई, म्हारी छोरी खातर जिक्रा मत चलावा, हाथ जोड़ूं, मत चलावा, पर तू धक्के तै चला के आया था। ये तो तेरी सै, तेरी बार रखा तू, म्हारे लगते तेरे किम्मे, तेरा यू व्यवहार है, और जिस दिन उन्ने कर दिया उल्टा काम, उस दिन सारे रहोगे इकट्ठे बैठ के, हाँ भाई। और उस दिन म्हारा नाम ही होगा फलाने की। अरे क्यों करेगी वो उल्टा काम? इतने गिरे हुए ईमान की कोनी यार, ना उसके माँ बापां ने इसे संस्कार दे रखे उसने। जो ये कारनामे आजकल तेरा देश में, तेरा समाज में चल रहे हैं, ये न्यारी है। भाई देख, हाथ के ऊपर ये पांच आंगली, पांचों एक सार कोन्या, सारी छोटी बड्डी ही। मंगल ग्रह पे बने उड़े क्यों है? इसे धरती के जीव होंगे। प्रदीप, सबका देखण का, समझण का, सोचण का नजरिया अलग अलग है मेरे भाई। तू समझदा क्यों ना? तू तो काका नै दोष देण लाग रहा है बस। जा, जा, क्यों मड़े लाग रहा है बिना बात? बेरा था मन्ने तू कदे का नमक हरामी सै। कुणबे तै न्यारा चाल्या सदा ए तू। बता दे तन्ने कद कुणबे गेल्या मिलके कोई काम करया है? क्यों भाई? एक नी, ब्याह बाण्या में नी, भात में नी, पीलिए छुचका में नी, कदे ना मेरी काकी चाली गेल, ना तू चाल्या। न्यू बता, कौन से में ना रळ्या भाई? कदे का माखी चोर है तू, रहण दे। कौन से तेरी बुआ के पीलिए में ना रळ्या, तेरे बाबू ने बूझिए। के रळ्या, दूसरे ठोड़े गया तू बुला बुला के जी हिस्से लिया करदे। के तन्ने कद राजी खुशी में कह दिया, भाई छोरी का भात है सर, मेरा इतना हिस्सा बणा, मैं नू मिलूंगा। एक बताऊं, ना किते भातां में पाछा हट रहा, अर ना छुचका में। न्यू बदनाम करो ना, बेशक करे जाओ, सब तै पहली रपिये दिया करता मेरे हिस्से के। ये भाई मैं दूसरा का हिस्सा किस तरह दे दूं, हैं? जब वो दूसरे ठोड़े के आदमी जब आया करते, जब मेरे कन दो हिस्से वसूल ले जाया करते, क्यों? माँ बाबू मेरे साथ जब बैठे थे ना। बैठे थे। फिर जमीन कोन ले रहा था तू? अरे जमीन कोना ले रहा था। रहण दे, काका मामे बेवकूफ सा गया, हमने बेरा कोनी। ताऊ फत्ते जीण लाग रहा और लिए। फत्ते सरू की बात रखी सै तेरे दादे ने, कोना ले रखा था अपना हिस्सा। फत्ते तो तेरे तै घणा अच्छा है। ठीक सै, तू म्हारा मिलदा ही नहीं। यो अपना है ना, गाम छोड़ जे जा, फिर अपनी नकड़ियां किमे करवा लिए जा। बोदा आदमी का तो वो का है ना, गरीब की भूसब की भाभी, वा बन रही है मेरे गैल। ठीक है, तम गरीब की दो पैसा का जुगाड़ सै। रंडी रंडुआ तमन बिगड़ मचा रखा, मानदे नहीं किसे की, सुनदे नहीं। ओहो भाई, ये सै अपनेपन की बात। देख ले काका नै किस तरह बोलण लाग रहा है। जाए नहीं तू। काके, काकी लागा तेरे। कुकर साला नू कुबड़ा हो रहा है, तो इसका तठ मार रखे पांच चार। सुसरा मुच्छल है। मानदा नहीं म्हारी, एक नहीं मानदा। जिस दिन या टिंगरी किमे किमे करा जाएगी ना, उस दिन नाम आओगा। सुना है के? खड़ा हो ले ना। जमा घोड़े बेच के सुत्ते हैं। खेत में कौन छाड़ना? बुखार बुखूर हो रही है के? हाँ, सांप लड़ रहा है मेरे तो। इतनी देर होगी जगांदे ना, जब तो जमा बेहोश कोनी था। और मेरा बोल दे, देख क्यूकर तड़क के पड़या है। काची नींद ठा दिया। तेरी उतरा कद नींद? यो काम तेरा बाप करे सारा। एक तो है ना, मेरा बाप पे ना जावे, मन्ने कह ले, तेरी मेरी बात है। तेरी मेरी बात सै। चल खेत में चल लांगे। ठीक सै, चल खेत में। लाख रुपये की म्हैस का नाश होण दे उरे। वो उठा बैठी करण लाग रही है, शाम तक ब्या लेगी। तो फिर खेत में भी तो जाना जरूरी है। और मैं न्यू कहूँ थी, अपना नोरा के सारे प्लाट है, चाचा लखी होरा, उन्हें कह दिए, न्यू भी वो घरा बैठा ही रहेगा, रुखाल राख लेगा इतने। वो तो चुल्लम देने तो का है, किस बोई का नाम ले दिया पता है, दिमाग खराब रहेगा पूरे दिन। बेरा है या बात तो, मैं कौन सा उसका नाम लेके राजी हूँ, और वा बात अपनी मजबूरी है। ना तेरे तो उसका जुबान में नाम रहे। मेरे हिसाब तक तेरी नसा में खून घाट दौड़ता होगा, उसकी जबान ज्यादा दौड़े है। लखी, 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 लखी के हो? तो सात डाल की तो उसका मूछ जाए मेरी है। धोले, पीले, काले, सारे हरे बाल हैं। इसा आदमी किसे काम का कोनी होंदा, और ना किसे का मीत। अरे मेरा कौन लगता, सबसे पहला तेरा चाचा बनया था वो। आई समझ में, मैं तो पाछे आई हूँ। तो अच्छा है, पाछे के भी तू ज्यादा सपोर्ट करे, मैं तो जिक्र ना क्या करता। मैं सपोर्ट कर दी? चाचा लखी आली आई है, तना एक तो है ना, और गुस्सा मेरे पर ना तारया कर, मैंने बहुत बार समझा रखी है ये बात। तने सुखविंदर का नाम को लिया, उनका भी तो स्यामी पड़ा प्लाट है, वो काकी उड़े बैठी रहे, वो भी संभाल लेंदी। मन्ने कोन बेरा, किसे ने बिठा दी उड़े यार, मैं कोनी जाऊं। तन्ने तो मैं घालूं भी कोनी, तेरा क्या काम उड़े है? तेरे तो बाहरी दवा काटना, काटड़ी वो जैम देगी, उसके खुरिया कौन खाचेगा? अरे खेत में कौन जाओगा फिर? हाँ, खेत में बाप जाओगा। हाँ, दो दिन पाछे संभाल ले, खेत में के कागे लगे हैं? इसी खेत में कड़िया कमेरी नहीं तू, एक जोली भी कोन भरा कपास की, उस तो पहले तने गसी आने लाग जी। फिर जब तने बेरा काम कोनी हुआ, जरूरी है लेंडा बांधना, हैं? अच्छा, लोगों का सवेरे सवेरे जाओ डोलू ठा के ने। अब वो दे दिया कर, के दिया कर उस पे वे खेत, ठेका पे दिया करे के दे दे उस तरिया। अच्छा, आड़े तू महारानी बनेगी के? अरे काम तो अपना जमींदारा, उसने तम दे दी ठेका पे। सोचा करदी ब्याह ते पहला महारानी बनूंगी, लेकिन मन्ने कोन बेरा था तेरा आके मैं नौकरानी बन जूंगी। और जमा सही तरिया मेरी माटी कूट रखी है। सब काम के रोटी पो तू। तू थोड़ी गिटा है, दड़ी दड़ी गिटा है तू। एक बार बैठ जा ना, उठना तेरा नाम है कोनी। रहने दे, मैं तो अपनी अपने आप पैथ लूंगा। तू राम तो बैठी रहा कर, तू अपनी अपनी पो लिया कर। बोले बोले है, करण धरण ने किमे कोनी तेरे पे। घर में दो तो माणसा लांडे खुंडे बता, ये भी रोटी भारी हो रही है। तू एकला है ना, कुणबा बराबर है। हाँ तो फिर मैं मेरे खातर नाज रखा है टंकी में, तेरे खातर तो एक पॉलिथीन में रख डब्बा, तेरा सब साल फ्री। हाँ तो फिर ये तलाक ले लेना है, ना पसंद हो तो। तलाक ले ले। के तेरा कंपलसरी थोड़ी हो रही हूँ मैं। रिश्ता होया ब्याह के लिए, आज लग कर्जा नहीं बैठा है ब्याह का, और फिर तेरे तो ल्यूं तलाक, फिर सारी उम्र लेकर जाएगी। यूं तेरा बाप ऐड फर्रा दे देगा, मेरी छोरी थी, तेरे जिसे ना जदे काबू आवेंगे। तेरे जिसे जदे काबू आवेंगे। ल्याण ना तू कौन ल्याई दूध की, वो दूध बिलोण की रही भी। हाँ, तो फिर मैं क्यों ल्याऊं? थारे घरां होगी। तो तेरा बाप तो लिस्ट में लिखेगा ना तलाक वाले टाइम। अरे फिर जब तो न्यू कहो था ना, 1 रुपया नारियल में ले जाऊंगा तन्ने। हाँ, तो उसमें कोई डिमांड कोनी मेरी। अरे इब मन्ने ताने देण लग गया, यो कोनी ल्याई, वो कोनी ल्याई। मेरी बात सुन ले, सारा सिस्टम बढ़िया चल रहा है, तू माथा जगाई ना कर। नींद आ रही थी, अच्छी बोली, ठीक, ठीक। एक काम कर, इतने चक्कर मार आ एक। कित? घेर कानी। मैं कोनी जाऊं किते भी। हाँ, मन्ने बता दिए, मैं सो ल्यूं इतने। ऊं तो तू बड़ी बिक जा, मोटी कानी बड़ी बिक जा, तू मोटी के लिए बहुत बात कर ले। फिर तू भी तो धक्के खांदा हांड्या करे। मैं कितना रात में 11-11 बजे आके बड़ा तू। हाँ, 11-11 बजे। तन्ने अपने दोस्त इतने प्यारे, मन्ने प्यारी कोनी वे। वा किमे दोस्त नहीं तेरी वा, किमे कोनी वा। चा किमे भी हो, अगली अपना घर बसा रही है ना। हाँ, घर ना के बसा रही है, वो उस आला, वो घर आला, वो संभाल रहा हो, वो चुगनी डोसे बेच के ये ना कहण की बात है, लुगाई घर ते चल जाएगी ना, तेरी आंख बाहर आ जाएगी। या तो बड़ा न्यू बहम में रह रहे हो, अब लुगाई बिना घर कोनी बस्या करते। अरे वा तो किमे लुगाई लुगाई ना। इस तरह तो बिना ही रह जाता, लोग के लोग रह जाते तो ठीक था। उस लोग ने पूछ के देख, उसने कितनी प्यारी लगी। आप पूछा तेरी था, तरियां थोड़ी हो ये, उससे पल्ला बांध दिए। वो बर्गर खा के आया था मूसे वाली रेहड़ी पर, बड़ा टेस्टी बनाओ, एक नंबर के। न्यू ला रो, न्यू ला बरवांड किसे दिन की नहीं भाई। इस तरह तो न्यू ही ठीक था मैं तो। हम कदर करां ने जद घणी बात आओ तमने। हाँ। जब थारा लठ मार मार बाहर काढां ने, म्हारे पैर धो धो पियो तम। ये बात हूँ के, मैं छोटे मोटे डंडके ठा के दे। हाँ, हाँ, बेरा, बेरा था म्हारा जो खानदानी लठ सै ना, वो तो कोनी उठा तेरे पे। कदे आराम ते भी बोल लिया करे। ये ले, जा। मैं कोनी बोलदी तेरे ते, बेशरम माणस। और तेरा फूफा तो बोल लगी, तू घर में तो दो ही आदमी हाँ, इब नहीं तो 2 मिनट पाछे दिखाऊंगा तो नांदी में। मैं जद कहूँ दो आदमी है ना, तो ढंग ते बोल लिया कर। हाँ। मैं भी न्यू बाट देखे जाऊं, 24 घंटे आगे पाछे हांडे जाऊं, कदे तो रूसर बोलेगा, देख न्यू। कोई बात ना स्याणी, देख मीठी मीठी बात करूं, एक गिलास पानी का मिलेगा? हाँ, और मैं न्यू कहूँ थी, शाम ने पे डिनर करण चल ओड़े हवेली, ओड़े होटल में। हवेली? हाँ, हवेली। नाम है उसका। हवेली नाम बड़ा हो गया, खाण वाले छोटे हो गए। इस तरह अपने घर आए पोले फुलके खा लेंगे। हवेली। मन्ने ना तेरे तो यही उम्मीद थी। मन्ने कोई और टोहणा पड़ेगा जो मन्ने हंडा तो लेगा, घुमा तो लेगा। तू जाइए। यो बस खेत और घेर, इस अलावा ने किते कोनी ले जा तू मन्ने। अरे इन सौदा में तो स्टैंड है, वो बाहर घुमाने वाला कोई स्टैंड नहीं, वो तो सरकारी पप्पू है। तो 100 दिना में का और सरकारी काम तो लटकता है। फिर तू ले जा करे। के हमारा तो प्राइवेट में कमा थो काम। तन्ने अपने खेतां में होटल खुल रहा, उसका खाना खाइए तू, बढ़िया एक नंबर का हवेली। प्रदीप में किस तरह बैठे है? तन्ने एक बात का बेरा होगा। भाई, मन्ने क्यों ना बेरा पाटेगा? गुआंढां तक रुक्का पाट रहा है। देख भाई प्रदीप, इस बात का भी दुख भी है। अरे गर्व। गर्व भी। भाई, दुख की बात भी है और गर्व भी है। और गर्व होगा क्यों नहीं भाई? मेरी बेबे ने है ना, चार आतंकवादी ढेर कर दिए। छोरी की जात होके भी पीठ दिखाई कोन्या भाजी रहे, देश में नाम रोशन कर दिया। और वो माँ बाप है ना, बड़े भाग्यशाली हो हैं, जिनकी औलाद देश का काम आवे। म्हारी की जिंदगी है, उरा रहे हाँ सारा दिन बस अपना लालच में, मोनू का बुरा कर दो, काका ने ताने सुना दो, काका का हक खा लो, बस इसे काम में लगे रहे हाँ। म्हारा तो भाई जे आज मर जावां ना, तो 11-12 दिन तक पाछे कोई जाणता ना पावे। अर मेरी बेबे खातर है ना, शहीदी पार्क भी बनेगा और उसमें उसकी फोटो भी लगेगी। और चाचा के आंदे जांदे है ना, सारे प्रणाम करया करेंगे और याद करया करेंगे कि या छोरी शहीद हुई थी फलाने सन में। हमारा कौन जिक्रा करेगा, कौन आया था, कद गए, ना गए। अरे एक बात तो यह है ना भाई, चाचा का एक के है। अच्छा, नू बता, बोड़िया कड़ जा रही है? वे जा रही है। चाचे कान तो नहीं गई है? कदे चाचे ने बेरा बता दे, इब के बेरा पट्या उन्हें। कोई ना बताओ भाई। अरे कितनी देर थी गलत हो रहा है खाने? 1 घंटे के भीतर भीतर पार्थिव शरीर पहुंच जाएगा। ले नू तो ले बोड़िया समझदार है, इसी तावड़ी तो कोनी बताओ। भाई, मेरी तो हिम्मत है ना होने लाग रही काका के सामने जाने की भी। क्योंकि जिस भाण नै, जिस छोरी नै आज अपणा नाम रोशन करया है, उसे के बारे में हम बेरा के के सोच्या करदे अर के के बोल दिया हमनै। पूरा गांव सुन्ना हो रहा भाई आज। भाई, न्यू कहा करें, सतयुग में तो न्यू कहा करदे, भगवान कदे कदे जन्म लेवै है। अर इस कलयुग में भाई वे संतान भी लाखां में एकाधी पाया करें जो अपणी कुर्बानी दूसरे खातर दें, नहीं तो सारे अपणा आप तै हांडणे नै लाग रहे। मन्नै तो तेरी भाभी तै बताई या बात, बोली मैं काके कानी इब्बे जाऊँ। मैं कहा ना, तेरा ऐसा ही दिमाग सै, मुंह म्ह तै लिकड़े बिना रहवै कोनी। पहला मैं प्रदीप धोरै जाऊंगा अर पूछूंगा, ठीक चाची होर नै बेरा सै के नहीं बेरा है, अर माँ पाछै जाइए तू। भाई, कोई न कोई तो पहुंचेगा उस घर तक भी बताण ताईं, लेकिन कोई बात कोन्या है, इस दुख की घड़ी नै भी संभालांगे भाई। चल, बाकी लेकिन चाचा नै संभाल लिया। तू जा आ, मैं आऊँ थोड़ी देर में। ठीक सै भाई। ज्योति की माँ, रोवै ना। देख, अपणी बेटी पर तो हमनै गर्व होणा चाहिए, अर देश का काम आई है। हाँ, कोनी रोऊं मैं। मेरी बेटी देश की सेवा करती करती जो मरी है। मरी कोन्या, शहीद होई है, अर शहीद हमेशा अमर होया करै, मरदे कोन्या शहीद। हाँ, जब तक दुश्मनां नै भी तो या दुनिया रहेगी ना, इतने इन शहीदां का ही नाम रहेगा बस। अर वो एक सच्चा देशभक्त होया करै, जो अपणे देश का काम आ जा। अरे म्हारी बेटी नै तो देख, दुश्मन नै म्हारी भारत माता कानी आँख ठा के देख्या ना, उड़ै ही नोच दिए। बहुत बढ़िया करया। आज मन्नै अपणी बेटी पै बहुत घणा गर्व है, बहुत घणा गर्व। एक बात बता, देख, उन्नै तो हमारी बेटी एक शहीद होई है अर दुश्मन चार मार दिए, चार। आज पूरे गांव गुआंढ में रुक्का पाट्या है। लक्खी की बेटी शहीद होगी, अर जो कि आज ताईं हमारे एरिया में भी कोई शहीद नहीं होया था। यो टाइम रोण का कोनी, बल्कि तन्नै तो फखर होणा चाहिए अक तन्नै एक छोरी नहीं, चाचा, एक बारी बाहर बुलाओ तमने। तन्नै एक शेरनी तै जन्म दिया है। ले जी। ज्योति है। देख, न्यू रोए काम कोनी चालै। जो अपणे कर्मां में था, वो अपणी गेल्यां बण गया। अर तन्नै तो वो लगना ना, छाती चौड़ी करके चालना चाहिए, हौसला रखना चाहिए। अपनी बेटी नै देख, जाते जाते भी कितना बड़ा काम कर दिया है। इतिहास में नाम लिख्या जाएगा अपनी भाण का, अर आण आली पीढ़ी भी बेबे नै जाण्या करेगी। अपनी के जिंदगी है, आपां तो आए चाहे ना आए, बराबर सां। अपणा घर घर के तो जाणां आपां नै, यू म्हारा दादा था, यू म्हारा काका था, लेकिन शहीदां नै तो ना आने वाले इतिहास के पन्ना में इनका नाम पाओगा, उनके बारे में पढ़ाया जाओगा, ताकि आगे जो पीढ़ी है वा भी देश सेवा में लागे। अर फौज की नौकरी है ना, भाग आले बालकां नै मिल्या करै है, मेरे बरगे निर्भागां नै नहीं। हाँ। मैं भी भतेरी मेहनत करी थी, फिर मेरे कर्म में ही कोन्या था कि मन्नै भी है ना भाण खातर बहुत अपशब्द बोले, बाकी हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। ठीक सै, आज बेबे नै ना वाकई में ही एक अच्छा काम करया, अर चौगरदे गुआंढां में जिक्रे होगे, अर धन्नू। काकी नै साइड में कर दे, फौजी हाँ, चल। अच्छा, काकी, भीतर जाओ ताम। ले जा सुन।